तो रामसा बात भली दिन पाधारा, पेंड में पाका बोर, घर भींडल घोड़ा जिणे, पछे लाडू मारे चोर। बातां संदा मामला, दरिया में संदा फेर, नदियां बहूं तावळी, पछे घर र फौजां घेर। घर र फौजां घेर के दई के चामकी, गिर्द मिर्द हुजाय तो दवाई फिरे राजा राम की। बात में हुंकारो, फौज में नंगारो, तीखो हुंकारा दिया जावो और बावड़ी रे तोड़ ली 5 किला मिठाई जीमी जावो। जणा के है के भाई कवि लोग, माठा धोरी ठोठ गरु, कुआं कड़वा नीर, गांव ठाकर कुठाकरां, तो घरे कुबारजा नार, बे पांचू ही दुख भवे शरीर। शरीर, वाह राव जी वाह। माठा धोरी, खेत रो कोई माठो नी वे, और बळदां री जोड़ी हूं पहली खेती करता, ऊँट हूं खेती करता। हाँ। और आछी मतलब बढ़िया जोड़ी ने चारो वीरो नीरता। अब कवे रामसा के भागां खेती निपजे रे भागां दूजे गाय। गाय। भाग बिना परसराम हुयोड़ी धीणो टळ जाय। टळ जाय। हमेशा कोई चीज भाग में लिखियोड़ी वे तो बा आपां ने मिलिया करे। मिले सा मिले। उज्जैन नगरी शहर रे माई राजा भोज राज करण ढूक है। 72 से खान, 73 से उमराव, अर हीरदारां रा बेटा, गुलालां रा गोठा, काली पीली जाजमां रा काळजा काढण ढूक गया है। बड़ां री संगत माई बैठा ही कुरब बधे, ओछां रे ढिग जाई, भलां ने कहवे भूरिया। भूरजी। हमेशा बड़ी बैठक वे और जिण जगह रहणी सहणी वे, वाह। तो बिने देखा देख एक दूजो कने जावे तो बिने सुधार होवे है। दरबार रे सुबह री टेम कचेड़ी जुड़े। वाह। और बस्ती नगर मूं खान प्रधान सभी बैठक में भेळा होया है। अब सिरदार लोग बिण जगह आया, सवाई सिंह, माधु सिंह, भंवर सिंह, उगम सिंह जी, और जिण टेम रे माई सभी रजवाड़ा में विराजमान हो गया है, आठूं मिसलां रा। अच्छा, अड़ने चौधरी लोग बे भी बैठक रे माई सुबह री टेम कचेड़ी जावता। जावे। अब देरा जी, भेरा जी, लालो जी, हेमो जी, नेतो जी, खेतो जी, बे बठे पधार गया है। अब जिण टेम रे माई सेठ साहूकार, बस्ती नगर और सभी बिण जगह पूग गया है। अब आ रेवाण सुबह री टेम रे माई हथाई वे। और सुबह री टेम में बढ़िया हथाई वे, अच्छी अच्छी वातावरण केवे है। क्योंकि समझदार भेळा वे तो समझ री बात वे, अच्छी ज्ञान चर्चा चले। चले सर। और हमेशा एक एक पैड़ी हमेशा आदमी चढ़े पण उतरे को नहीं। और बाबूजी उण टेम रे माई भाई भेळा आया है। जको रेवाणिया आदमी बाबूजी जिण टेम रे माई विराजमान हुया। वाह। अब सब लोग उठ बैठा और अड़ने राजा भोज साहब पूछे। अब उण टेम रे माई राजा भोज सभा में पूछताछ करे। करे। कि भाई विद्या है 14 और 15वीं में ही गया हाँ। बिण अलावा और भी कठई विद्या आवे तो आप लोग मने सूचित करो। करो। अब भी सभा रे माई वातावरण करे तो कोई भी उत्तर देवणिया कोई नहीं। राजा साहब भोजन जीमण वास्ते और राणीवास महल में जावे। जावे। जिण जगह बैठा वातावरण करे। के राणी साहब, मैं जिको विद्या ही, बे सब विद्या मैं हीक गया। पण विद्या 15 है, 15 हूं आगे तो है कोई नहीं। अब राणी भानुमती बोले, राजा साहब, विद्या और भी है। हाँ। पण बा विद्या आपणे हीकण रे लायक है कोई नहीं। अब राजा साहब देन बोलियो कि राणी साहब, बात बताओ, विद्या 15वीं कठे है और बी विद्या है जठी मैं पाछी विद्या सीखूं। वाह। और वे जठी आप माने हुक्म बताओ। बताओ सा। अब राजा साहब राणी साहब रे आगे बात करे। राणी साहब देन बोलियो, राजा साहब, विद्या बहुत ही दोरी है और हीके में कोई फायदो कोई नहीं। अब राजा साहब हठ झेल लिया, देन बोलियो कि राणी साहब, या तो विद्या बताओ और या आ बात थाने कहणे री कोई नहीं। अब राणी भानुमती बोले के राजा साहब, और कांगरू देश कामाख्या देवी, जहां बसे असमाल जोगी। जोगी। असमाल जोगी रेवे, और उण जगह भी विद्या आप हीको, जको आपने विद्या मिल जाही। पण दरबार, विद्या सीखणा में कोई फल नहीं है, और मेरे कहणो आप विद्या हीको मती, मना करे। अब राजा साहब, राजा जोगी अगनजर ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम वे थोड़ी पाळे प्रीत। अब राजा साहब रे कड़ी झिल गई है। के सा, विद्या तो हीकणी है। हाँ। अब दरबार बठूं हुया रवाने। रवाने। अब ले घोड़ा, घोड़ा माथे चढ़ परा'र बठूं रवाने हो गया। गया है। दरबार रवाने होती टेम में कोई आदमी ने हाथे लियो को नहीं, एक हमेशा बारे कठी गांव गांवतरे जावां तो उठे हमेशा एक दूजा ने हाथे लेणो। एक हूँ दो पता और एकले आदमी ने कठी बारे जाणो कोई नहीं। क्यों, वो शरीर नाशवान है, बेता ही हारी है, बीमारी है, तकलीफ है, कोई प्रकार री है, जीव री कोई पल री ठा पड़े कोनी सा। अब राजा भोज चढ़ घोड़ा माथे बठूं रवाने होगा और राजा साहब रे एक रखत राखियोड़ी। वाह। पूरी नगरी रे माई रखत राखियोड़ी कि भाई कोई भी जीव ने घात नहीं करे और कोई खेजड़ी ने काटे नहीं, घाव नहीं घाले। इण हिसाब रो राजा साहब रो राज चले और कोई जीव ने दखल दे कोई नहीं। राजा भोज बड़ा दयावान। आहा। दयावान दरबार, जिण टेम रे माई आर घोड़ा माथे चढ़ आप रवाने होगा और गांव रे माई एक और सीधो सादो परिवार रो, बिने थोड़ी गरीब स्थिति। ठीक। जणा वो भगवान री भक्ति करे। करे। और बिने थोड़ो टाबरिया रो फरमालो ज्यादा। वाह। बा लुगाई रोजीना लड़े रे के धणी, घरे बैठा पार पड़े कोई नहीं। जा कठूं ई और टाबरां वास्ते चूण लाओ। ओ जिंदगी में कठी मतलब बंदूक लेन गियोड़ो नी, कोई जीव हत्या करियोड़ो नी। हाँ। और बड़ी मजूरी नू वे नी। नहीं। और पहली टाइम पइया री कमी होती। होती सा। ज्यादा बा लड़ाई करी, ज्यादा मतलब घर में वातावरण चली, चली। जणा वो पूगो जको बा बंदूकड़ी ले परो'न बीर होगो है। गांव रे बारले पाड़े जावे और वो जिंदगी में कदी बंदूक रे हाथ लगायो नी, पण वो अणपसी हुई जणा ले बंदूक रवाने हुयो। रवाने हुयो रामसा, और गांव रे बारले पाड़े जाय परो रो बंदूक ऊपर कोई जानवर मां चलाई दीनी है। वो जीव बचगो। बचियो। और बंदूक रो वो एकदम धमीड़ बाजियो। बाजियो। और राजा भोज ने ठा पड़ गई है। राजा साहब देन बोलिया, रे कोई न कोई हत्यारो और अपनी अठे रखत राखियोड़ी ने कोई बंदूक चलाई दीनी है। राजा साहब फट बी बंदूक रे सीध रे माई जावे, जावे। और आगे वो सीधो सादो और बैठो बैठो वो चिंता करे है। आंख्यां में आंसू करे, आंसू पड़े, हे परमात्मा, मैं जिंदगी में कदी बंदूक नहीं चलाई और पहली बार ही बंदूक चलाई और ओ ही मने के ठा कितो ही भगवान रे घरे दोष मिली। वो चिंता करे। जिण टेम रे माई दरबार आवता दीहे और वो बैठो जठी पेट बिनो गळ पड़ियोड़ो मतीरो करे ज्यूं करंट ढूक गयो है। ओ कियो रे, हमें अपनी मौत आई। क्यों दरबार होळी में घाल पिलाई दे, तोप रे मुंडे देन उड़ाय दे। अब वो बैठो बैठो धूजे, हाथों ताव हाथे चढ़ गया है। दरबार पूछ्यो रे के भाई, अर आ बंदूक क्यों चलाई? ओ देन बोलियो के दरबार, अणपीसी वे जणा हाथों आ बंदूक चाल गई है। मैं जिंदगी में परमात्मा रा नाम लिया, मैं कदी जीवां रे ऊपर बंदूक नहीं चलाई, पण मेरे मतलब पालडो नहीं पुरियो, जणा मैं आपरो नट बंदूक चलाई, जीव आगलो खत्म हुयो को नहीं। दरबार बिनो चेहरो और बिने देखियो, देखता पाण वो धूजे, आंख्यां में आंसू पड़े। पड़े। दरबार मन में ज्ञान करियो रे, अर इना हाथों कोई पाप ही हुयो को नहीं। और बिना खून किने सजा देणा में कोई फायदो कोई नहीं। केड़ो ही वे पग चूक जावे, गलती कर दे और गलती रो एकदम ज्ञान हो जावे तो पछे बिने माफ कर देणा। अगर वो नहीं माने, कहत भली र मान बुरी। वाह। हमेशा कोई आदमी ने सलाह देवे, देवे। भली कहता बुरी माने, तो वो आदमी लायक हो नहीं। रजदास जी महाराज वाह। और गांव रे माई जावे, अड़ने चार जना बैठा बैठा आपसरी में बात करे। करे। बात करे देन बोलियो कि भाई आपणे मनुष्य जूणी में सबों नीचो कुण है? वाह। तो मनुष्य जूणी सबरी एक है। वाह। जीव सबरो एक है, शरीर सबरो एक है, कार्यक्रम आप आपरा अलग अलग है। अलग है। जणा कोई किणी जाति बतावे, फलाणो नीचो है, कोई के वो फलाणो नीचो है, कोई के फलाणो नीचो है। है सा। जणा उण टेम रे में अठीनूं रजबदास जी आवता दीसे, चारां रे विवाद पड़ियोड़ो, और ए चारूं ही देन बोलिया, आपां यूं करां कि ए जको महात्मा जी आवे, आवे। और एने आपां बात बतावां। और ए आपां ने उत्तर दे। दे। ए चारूं ही ने समझ आ जको बावजी रे कने जान कियो, महात्मा जी, वाह। एक बात रो मने जवाब देवो कि आ संसार है पृथ्वी माथे और जितो मनुष्य है, है। बी मनुष्य रे मांई सबूं नीचो कुण है? हाँ, हाँ, वाह, वाह। सबूं नीचो कुण है जको आप मने उत्तर देवो। चारूं ही में चार बात करां, कोई तो केवे ओ हळको है, कोई के ओ नीचो है, ओ कोई ओ नीचो है। वाह, वाद विवाद है वो। जणा रजवदास जी महाराज बांने चारां ने समझावे कि भाई साहब, आ बात है कि जको आपरी जगह माथे, बे सब आपरी जगह माथे एकदम शुद्ध है। वाह। बेरे कोई तकलीफ कोई है नहीं। अगर भगवान जिता अलग अलग काम भोळायोड़ा बे जे काम नी करे, हाँ। तो काम हमेशा कोई चाले कोई है नहीं। जको किसान वे वो खेती रो काम करे, वाह। बाणियो वे बिणज व्यापार रो काम करे, वाह। और सोनार वे वो आपरो सोना रो काम करे। करे। आप आपरी जगह माथे हर जातां बणियोड़ी। और अगर आप आपरी जाति रे माथे अर बे काम नी करे, वाह। तो एक दूजा रो काम कोई करे कोई है नहीं। जणा कियो बावजी, आप मने बताओ कि मतलब इस संसार में कुण सबूं नीचो है? वाह। जणा रजबदास जी बड़ी मोटी एक ज्ञान री बात बताई। बताई है। रजबदास जी ज्ञान री मोटी बात बतावे कि भाई कहत भली रे मान बुरी। वाह। कोई भी आदमी ने आपां भली केवां, हाँ। और बुरी माने तो वो अच्छो कोई है नहीं। कहत भली मान बुरी भाई नीच की रीत। रीत। रजब कोठी गार री रे ज्यूं धोवे ज्यूं कादा कीच। कीच। रजबदास जी महाराज बोले कि भाई कोठी वे कादा री, बिने धोवो ज्यूं कादो निकली, पण बिण मांयूं कीं निकले को नहीं। अरे हमेशा आदमी ने अच्छो केवे वो बुरो माने तो बा नीच वे, वो आदमी नीचो हुया करे, बाकी कोई नीचो वे कोई नहीं। बाकी तो सब आप आपरा कर्म है, और कर्म है, कर्म लारे आपरी जाति है, और बिण मांई कोई नीचो ऊंचो कुणी वे कोई नहीं। अब राजा भोज बियां की बात करी कि भाई तू कांई कारण हूँ इण माथे आ गोली चलाई? वाह। ओ जीव है, जीव थारो के खायो, के करियो, जो तू इण माथे बंदूक चलाई है। ओ देन बोलियो दरबार के आपों ऊपरा कर बात हो जावे, जणा मतलब मने ओ बीड़ो उठावणो पड़ियो, मेरे घर में फौज ज्यादा रहेगी, टाबर टींगर ज्यादा रहेगा, वाह। और खावण ने धान है कोई नहीं। दरबार ने आई दया, दरबार 5-25 रुपया बीने पकड़ाय दीना है। पहली टेम में मणी का धान बिकता। बस। अब रामसा दरबार मन में विचार करियो कि भाई आपां यूं करां, इने 5-25 रुपया दे दां, दे दां। और एक आदमी हाथे चाहिए, आपां इने हाथे ले लां। अब विने देन बोलियो कि तू 5-25 रुपया तेरे खर्ची रा घरे दे दे और तू मेरे हाथे हाल जावो। जको आपां एक टूर में चालां और एक विद्या है 16वीं, बा सीख अन पाछा आए जावां। अब वो पूगो और फाटोड़ो कुर्तिया, फाटोड़ा धोतिया, फाटोड़ा ही पोतिया। हाँ। गरीब स्तुति और लिखतरिया फाटोड़ा 61, 62, 63, 64, लफड़ों के लिखतर कानां ऊपरा कर लागे फटकारा। वाह। अब घरे गियो जार बे 5-25 रुपया आपरी लुगाई ने दे दिया है। बे खर्ची आला पया दिया देन बोली, मैं तो एक दरबार हाथे घूमने वास्ते जाऊं। हाँ। और बे रुपया देखता पाण बाई खुशी हुई है। बा कियो बोली 4-6 महीना नी आओ तो हम होच है को। हाँ। अब टाबरिया आपणा भूखा रह को नहीं। अब दरबार रवाने हुया और ओ ही हाथे हाथे बीर होयो है। दरबार राजा भोज बहता बहता और 5, 10, 15, 20, 25, 30 कोस माथे पूग गया है। अब रामसा दिन रा तावड़ो तपे, जबरदस्त गर्मी पड़े। पड़े। और दरबार मन में विचार करियो रे कि थोड़ा आराम कर लां। वाह। तावड़ो ज्यादा है, हमीर है घोड़ो और नी वे तो मोटो बड़ है, कने आ बावड़ी है, और बावड़ी में थोड़ी रेस्ट करां हां। दरबार बा बावड़ी और गहरो बड़ देखियो, बड़ छियां देख परार दरबार बठे रुक गया है। एक पाड़े बिने बांध दियो और एक पाड़े घोड़ा ने बांध दिया है। वो हाथ बिने आगे भोळावण दीवी, देन बोली, भाई निंग राखजे और मैं थोड़ो रेस्ट करूं, आराम करूं। वाह। और घोड़ा री निंगदाश्ती तू राखजे। दरबार सूता भी बावड़ी री पाज माथे और सणक सणक नींद आय गई है। और बी बावड़ी रे मांई चार नाग किन्या रहती। वाह। बे चार नाग किन्या दिन की टेम में मनुष्य री वा मतलब शरमाई और ये चारों ही बारे आय गई है सुगनो। अब वे के करे कि मनुष्य कोई भी बावड़ी में पाणी पीवण आवे, आवे। या बे तो कोई भी बठे रुके, रुके। तो बे ने बे चारों ही खत्म कर देवे है। चारां रा जीव सांस मतलब खत्म कर दे। वाह। अब वा राजा साहब सूता नींद में सणक सणक नींद ले। लेवे। और चारों ही बे बारले पाड़े नाग किन्या आन देखे। देखता पाण राजा साहब रो चेहरो देखियो तो सूर्य भगवान रे बराबर। हाँ, हाँ। रूप रा महाभारत और मुछियां फरफराट करे। करे है। और चारां ने मन में दया आय गई है। ए देन बोली के ए कोई मोटा सिरदार है और राज रा धणी है। वाह। और प्रजा री रक्षा रखणिया है, अब एने आपां मारां को नहीं। ए चारों ही देन बोली, आपां यार साथ रे मांई एड़ी कोई वातावरण करां जको ए आपां ने भूले कोई नहीं। चारों ही सिर रा दो दो बाल तोड़ परी। हाँ। और एक मूंदड़ी मीठी बणाई दीनी है। अब वा मूंदड़ी बणाई और दरबार रे पग रे अंगूठा में प्रवेश कर दीनी है। अब इन हिसाब रा बे मंत्र पढ़िया। पढ़िया। जो मंत्र पढ़ता पाण दरबार मर्द हा जिके ने स्त्री बणाई दीना। दरबार राजा भोज साहब ने आर स्त्री रो रूप बणाई दियो और चारों ही नाग किन्या पाछी आपरी बावड़ी में प्रवेश हुई गई है। दरबार दिन री 3 बजी और उण टेम रे मांई कर खेंखारो हुया बैठा। बैठा। बैठा वेन आंख खोलन देखे हाथ रे हामी, तो हाथ रे मेहंदी लागोड़ी। लागोड़ी। और हाथां में मतलब चूड़ियां। वाह। दरबार शरीर हामी देखे तो जनानी शरीर। ओहो। दरबार मन में विचार करियो रे, ओ के बायरो बाजियो, मर्द हा मर्द रा लुगाई बण गया हां। अब दरबार मन में विचार करे कि भई आपां यूं करां, बीं घोड़ा रे कने चालां। चलो। और घोड़ा रे ऊपर चढ़ां, पछे ओ आपणे साथ में ओ ओळखे या नी ओळखे। ओळखे, देखे, ट्राई करो। अब दरबार घोड़ा माथे चढ़ परार बीं ने हेलो करियो। देन बोलियो, रे भाई, आर बैठो हो जा, जको आपां अठूं आगे हालां। अब उण टेम रे मांई वो आंख खोलन देखे तो ऊपर जनानी लुगाई बैठी। हाँ। ओ मन में ज्ञान करियो रे दरबार कठे गया। ओहो। राजा भोज देन बोलियो, रे देखे काई है, राजा कहे जको मैं ही हूँ। ओहो। ओ अठी उठी ध्यान करे, इण कने शस्त्र कीं हो कोई नहीं। ओ कियो शस्त्र पाती वे तो इण मतलब बाद सजा देवां। अब आपण कने तो कीं सजा देवणी कीं है कोई नहीं। दरबार ने ठा पड़ गई रे, आपां ने ओळख्या कोई नहीं। दरबार घोड़े चढ़ और बठूं रवाने हुया और ओई मन में ज्ञान करियो, आपां लार लार भीड़ होया। भीड़ हो जावां, ई तो घोड़ो केटा कठी ले जाए। और दरबार कोई आगा पाछा गियोड़ा तो दरबार आपां ने ओळबो देई। अब उण टेम रे मांई वो घोड़ो ले परा दरबार रवाने होगा, बेता बेता लार लार वो बेवे। बेवे। अब वो लारे बेवे, बेता बेता दरबार रे पग में हाली खाज। खाज। दरबार में पग में खाज हालता पाण दरबार पग रे मांई अंगूठा में देखे खाज खिणे और पग रे अंगूठा रे मांई वा मूंदड़ी पहरने। वाह। बेटी देखता पाण दरबार कियो बेटो, आ पग में ओ टूणो भळे कुण करियो? ओहो, ठा ई को। दरबार बा पग मूं बींटी बारे काढ़ दीनी है। बींटी बारे काढ़ी तो मगर पाछा बे हगे ही 25 बरस रा जवान, मुछिया रे आंठा लागोड़ा। वाह। और दरबार कियो रे मामलो तो बेता बेता ही गड़बड़ हुई है। गयो है। और के बायरो बाजियो, मूंदड़ी कुणी तो पेराई भगवान जाणे, अर आपां लुगाई बणगा, लुगाई बण पाछा मिनख बणिया हां। अब वो सामी जाय खड़ो वेर हाथ जोड़िया, हुकम दरबार, आप हाथे मने बीर तो कर दियो। लाया। पण बहता बहता थे ओ रूप चेंज करो, आ ई बात तो मने पहली बताओ। अगर मेरे कने शस्त्र होता तो आज मैं थारा पैकड़ बुलाई देवता। दरबार देन बोले, रे गैलिया, आ तो मैं एक नवी इदकी हिकी। वाह। और मने खुद ने ही पतो हो को नहीं। ओ इण बात रो पहलो भाग अठी वैसा पूरो। ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करने बताई दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते और इण बात रो दूसरो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यूं मैं नई बात अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।